कटाक्षं भक्तास्य सर्वकामतः आत्माभिमानम् एवं ध्याये उदासीनम् एष हि देवः यस्यो सर्वाः सर्वजातः सौगर्भेयन्तः सविजायमानः प्रदृश्यमानः प्रचेतमुखाः तिष्ठति तिष्ठतो मुखाः आनन्दाग्ने मम अभिमुखो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव वरदो भव संकर्षणाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः सर्षिंचा ओम ऐतेन मन्यस्व अनुगेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसे प्रसुवा अग्निमनोज्जा ओम आगमनीयाय नमः ओम आगमचाय नमः ओम दक्षिणाग्ने नमः ओम अन्ये नमः ओम रत्नगर्भाय नमः ओम सरस्वतीभाय नमः ओम विशीर्षाय नमः ओम त्रिपादाय नमः ओम श्री पुरुषाय नमः ओम ब्रह्मणे नमः वेदानाय हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात् एकं द्वे त्रीणि चत्वारि वायुव्याग्नेयाग्नेयानन्दमिन्द्राय स्वाहा इंद्राय नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि नैत्यादिशानां प्रजापते स्वाहा प्रजापते नमः पुनः सूर्यनाद्यमादाय शुचिं एकं द्वे त्रीणि चत्वारि दक्षिणापूर्वार्धे सोमाय स्वाहा सोमाय नमः पुनः सूर्यनाद्यमादाय शुचिं एकं द्वे त्रीणि चत्वारि उत्तरापूर्वार्धे प्रजापते स्वाहा प्रजापते नमः पुनः सूर्यनाद्यमादाय शुचिं एकं द्वे त्रीणि चत्वारि अग्निवज्रे अग्नये स्वाहा
अभ्यासीरन्तरिक्षं शीर्षोज्यो समर्थता सर्वाणि रूपाणि शरीरानामानि कृत्वा जगन्नाथे भावा पुरस्ताज्यं राजहाराजक्रप विद्वान् वेदसदस्सः एवं विद्वान् उदेवती नान्यप्रधानाय यज्ञवैदन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् एकनाकं महिमानस्य यत्र पूर्वे साक्षात् सन्ति देवाः अध्यक्षं भूतपृथिव्यै यशाच्चा विश्वकर्मणः समवर्ततादि तस्य प्रसादद्रोगमेदीनं पुरुषस्य विश्वमायामग्रे वेदाहमेनं पुरुषं महान्तं आदित्यवर्णं तमसः परस्तात् एवं विद्वान् उदेवती नान्यप्रधानाय क्रियावतिस्य विगर्भेऽन्तः जायमानो बहुधा विजायते शरीरापरिणामं मरीचीनां पदमिच्छति वेदसः यो देवेभ्यो आदपदेयो देवानां पुरोहितः देवेभ्यो जातानोऽजाय ब्रह्मणे ब्राह्मण जयन्तः देवाग्रेतब्रुवन् स्वयं ब्राह्मणो विद्यातस्य देवासनसे लक्ष्मीस्य वचो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्य अव्याप्तं ॐ तच्छन्यो रावणीमहे विज्ञाय पातु विक्रमते दैवी स्वस्य वस्तुनः श्रीमानुषेभ्यः ॐ सञ्जयादिवे जयं नमोऽस्तुभ्यते संयुतस्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ब्राह्मणे सोमरसस्वजा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावस्त्रं सदा रूपाचलिष्टदशाङ्गुलं स्वाहा यस्यां हिरण्यं कामस्य पुरुषाणं स्वाहा रामदत्तस्येषानाय रत्नेनातिरोहति स्वाहा प्रबोधिनी एवं देवीं पवये श्रीमादेवी दुष्टां स्वाहा महिमा जोध्यायागस्य पुरुषः आदोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यां तुलन्ति विश्वाहा अग्नेस्तां पद्मवन्तां तानिमोपक्वये श्रियं स्वाहा अदो विश्वं जक्रामदो शासनानसे विश्वाहा तां पद्मेनीं सर्वं प्रवज्ये विष्णेभ्ये शिवां त्वां वृणे स्वाहा सजातो सरिषदावस्यात् भूमिपदो प्रस्वाहा सर्वान्तरायस्य भाग्यलक्ष्मी स्वाहा सन्तोष्यासीदाख्यं ग्रीष्मेत्तस्सर्दवि स्वाहा भूतोऽस्म्यास्तेऽस्मिन् कीर्तिमुद्धिं ददातु मे स्वाहा देवाय जगन्नं गानाः वर्तन्पुरुषपशुः स्वाहा अभूतकसुरदिव्यसौभाग्यमृतमे गृहा स्वाहा देवाय जगन्नाथाचार्यस्य स्वाहा ईश्वरेकं सर्वभूतानां तान्योपक्वये श्रियं स्वाहा वसोगस्तागस्य वायव्यान् आरण्यान् ग्राम्यास्य स्वाहा वसुनागं प्रभुमध्य समय श्री सरितामि स्वाहा तस्मात् श्रियं वासय मे कुले मातरं तस्मालिनीं स्वाहा तस्मात् जादाय स्वाहा देवी मातरं वासय मे कुले स्वाहा दिवस्य गौबाहु बाहुरूपाला उच्यते स्वाहा गन्धर्वहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावस्वाहा पूर्वोदरस्य वैश्यावध्यागं सूर्योजाय स्वाहा
सूर्यां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो महास्वाहा चन्द्रमामनसो जातः चक्षुः सूर्यो जायत आदित्यस्याग्निश्च प्राणाद् वायुर्जायत स्वाहा ब्रह्मावः जातवेदो लक्ष्मीमन्मधामिनी यस्यां हिरण्यप्रभूतं दास्योष्टामित्रे पुरुषाणं स्वाहा अंतरिक्षं शीर्षोद्यो समर्थः वेदो भूत्वा भयाज्यमन्वः श्रीयातस्यादित्याय श्रीभयो दिव्युभ्यो ददातु प्राणो जायते नारायणात् ब्रह्मा जायते नारायणात् रुद्रो जायते नारायणादिन्द्रो जायते नारायणात् प्रजापतिः जायते नारायणात् पादशायुक्तः सर्वाणि शक्तानि नारायणादेव समुत्पद्यन्ते नारायणात् प्रवर्तन्ते नारायणे प्रलीयन्ते एतदुर्गेतसिरोधीते ॐ अहनित्यो नारायणः नारायणः शिवस्य नारायणः शक्तस्य नारायणः शिवस्य नारायणः नारस्य नारायणः विशेष्य नारायणः ईशस्य नारायणः ऊर्ध्वस्य नारायणः नारस्य नारायणः अन्तर्बहिष्य नारायणः नारायणेवं सर्वं निजभूतं यस्य भव्यं निष्कलङ्को निरञ्जनो निर्विकल्पो निराख्यात शुद्धो देव एको नारायणः तद्वीयोऽस्ति कश्चित् एवं वेद सविष्णुरेव भवति सविष्णुरेव भवति एतद्विदुर्वेदशिरोधीते ओमिष्ठे व्याहरे नमैति वत्सः नारायणायेत्सु परिष्ठा ओमित्येकाक्षरम् नमैति द्वे अक्षरे नारायणाय पञ्चाक्षराणि एतद्वै नारायणस्याष्टाक्षरं पदं यो वै नारायणस्याष्टाक्षरं फलमद्वेति नामप्रो सर्वमायुरेति एतते प्राजापत्यं प्रायस्कोशं कवच्यं मृतोमृतत्वमस्मृति मृतोमृतत्वमस्मृति एवं वेद एतत्सामवेदशिरोधीते ॐ प्रजयानन्दं ब्रह्मपुरुषं प्रणवस्वरूपम् अकारावकारामकारेति अनेकदासो वर्तते नतोमिति नमुत्वा उच्यते योगी जन्मसंसारबन्धना ॐ नमो नारायणाय इति मन्त्रोपासकः एवं गमिष्यति दैवं पुण्डरीकं विज्ञानघनम् अस्माद्गावन्मात्रं ब्रह्मण्यो देवकी पुत्रो ब्रह्मण्यो मधुसूदनो सर्वभूतस्त्वमेकं नारायण नारायणोपकारपरब्रह्मो एतदर्थशिरोधीते परमधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति आयुधीयां मृतं ब्रह्मापं नाशयति महाजगन्यवादित्यादिमुखोदीयानः पंचपादगोपादकाः प्रमुच्यते सर्ववेदपारायणपुण्यं भवते नारायणसायुज्यमवाप्नोति नारायणसायुज्यमवाप्नोति एवं वेद इत्युपनिषदु ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सवीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्विनावद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः सत्त्वं देवनारायणमूर्ति ब्रह्मार्पणं महवे ब्रह्मार्पणं ब्रह्माहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्मार्पणं ब्रह्माहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना हरे राम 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 हरे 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 राम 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 हरे हरे
परमात्मने परम मंत्रयत्र तंत्र
ओम दीपोपायज्ञाय शंकराय स्वाहा ओम दीपोपायज्ञाय शंकराय स्वाहा ओम दीपोपायज्ञाय शंकराय स्वाहा स्वाहा
ओम त्रिचंद्राग्रुचाय स्वाहा त्रिचंद्राग्रुचाय नमः ओम सीतात्रयाय स्वाहा सीतात्रयाय स्वाहा दक्षिणामुक्तये नमः स्वाहा